संगवारी हो, अगर आप मन ला खाना है मीठा संगवारी हो, और मीठा में अगर चावल खाना है, तो ये लो संगवारी हो, आप मन के लिए रेसिपी हरे ड्राई फ्रूट्स के साथ कलरफुल बन के रेडी होए संगवारी हो। देख सकते हो, एमा मैं कलरफुल डाले हूँ, कितना बढ़िया बन के रेडी होए और कितना खिले खिले बन के रेडी होए। अब ये हरे मीठा भात संगवारी हो, आप मन सगा मन ला भी दोहू ना, तो ओमन भी खुश हो जाही संगवारी हो। इस तरीके से नया लुक में, नया तरीका में ये भात ला खाही, तो ओमन भी बहुत खुश हो जाही संगवारी हो। अगर बच्चा मन ला खिलाना है तो भी बहुत ही अच्छा है, बच्चा मन खुशी खुशी खाही मीठा मीठा मा। तो वैसे भी मीठा ओमन ला बहुत पसंद रहिथे संगवारी हो। साथ में ड्राई फ्रूट्स है, चावल के मात्रा है, तो वो बच्चा मन के लिए भी हेल्दी ही रही। तो चलो संगवारी हो, बनाए के स्टार्ट करथन। ओकर पहले मोर वीडियो ला लाइक कर देना, सब्सक्राइब कर देना संगवारी हो। तो चलो स्टार्ट करथन हमर ये मीठा मीठा भात। बनाने वाले हो मीठा मीठा बढ़िया से भात। ये हरे चावल हरे संगवारी हो, देख सकथो, ये चावल हरे, लंबा वाले चावल हरे, देख सकथो, ये पतला वाले, लंबा वाले चावल है। आप मन कोई भी चावल यूज़ कर सकथो संगवारी हो, जरूरी नहीं है जो मैं ले हूँ वही चावल लेहू आप मन ह। तो एला मैं 2 घंटा पहले भिगो के रख दे रहे हूँ। तो यहाँ पास मैं ले हूँ कुछ ड्राई फ्रूट्स हरे संगवारी हो, ये हरे फल्ली, ये काजू बादाम हरे, ये किशमिश हरे, अब ये नारियल हरे संगवारी हो, जेला मैं इस तरीके से पतला पतला स्लाइस से काट दे हूँ। यहाँ पास चार से पाँच लौंग ले हूँ, तीन ठो इलायची है संगवारी हो, छोटे से जायफल हरे, और ये हरे सौंफ। मीठा मीठा भात में सौंफ के टेस्ट अच्छा ही और पाचन भी अच्छा करथे संगवारी हो, के कारण से मैं थोड़ा सा सौंफ डालूँ। यहाँ पास मैं ले हूँ गुड़ और शक्कर, दोनों की मात्रा है संगवारी हो, तो आप मन चाहते हो कि गुड़े गुड़ के भी बना सकते हो, और आप मन अगर चाहते हो शक्कर के बनाना तो शक्कर के भी बना सकते हो। मैं दोनों साइज के आप मन ला यहाँ पास बना के दिखाऊँ। और यहाँ ले हूँ संगवारी हो मलाई, तो ये हरे 2 दिन के मलाई हरे संगवारी हो। दूध के ऊपर में जब मलाई जम जाथे ना, वही वाला मलाई हरे। त मैं चावल ला बनाए बर संगवारी हो सबसे पहले पानी गरम कर देथव। तो पानी गरम हो गए संगवारी हो, एमा डाल देथव मैं ह ये जायफल के टुकड़ा ला, दो लौंग है, एक ठो इलायची हरे। चावल ला पकाना है संगवारी हो, तो चावल ला दो तीन बार मैं धो दे हूँ। अब एला डाल देथव संगवारी हो, तो 100% हमन ला एला अच्छा से पकाना है संगवारी हो, पूरा अच्छा से पके के बाद ही हमन ला एला छानना है। जब तक हमर भात ह बनत हे संगवारी हो, तब तक हमन ह चाशनी के भी तैयारी कर लेथन। तो काजू बादाम ला तले बर संगवारी हो, यहाँ पास मैं ले ले हूँ घी, और घी में मैं तल लेथव संगवारी हो। आप मन घी के जगह में तेल भी ले सकथो। तो यही में संगवारी हो, मैं सबो ड्राई फ्रूट्स वगैरह मन ला तल लेथव। त जो हमन मीठा भात बनात हन संगवारी हो, तो ओखर, एमा ऐसे है कि अपन एमन ड्राई फ्रूट्स डालना बिल्कुल ऑप्शनल है, बिल्कुल जरूरी नहीं है संगवारी हो कि हमन ड्राई फ्रूट्स ही डालना है एमा। तो मैं यहाँ पर सिंपल भी बना सकत हूँ, लेकिन मैं यहाँ पर ड्राई फ्रूट्स डालत हूँ। त यही में घी बचे संगवारी हो, तो घी में डाल देता हूँ मैं यहाँ लौंग इलायची ला, यही में डाल देता हूँ सौंफ। तो अब जाही एमा शक्कर। तो जितना मीठा आप मन ला भात ला बनाना है संगवारी हो, उतना आप मन मीठा डाल सकते हो। तो क्वांटिटी आपके ऊपर है संगवारी हो, जितना डालना चाहते हो उतना डाल सकते हो यहाँ पर शक्कर ला। अब मैं थोड़ा सा डाले हूँ संगवारी हो, अब गुड़ भी डालना है, एकर कारण से मैं ह गुड़ ला संगवारी हो मैं थोड़ा सा कुचर के ना एला पानी में अच्छे से घोल देता हूँ हाथ में करके, तो अच्छा से जल्दी से घुल जाही। तो ये देखो संगवारी हो, अच्छा से पानी में घुल गए है हमर गुड़ ह। तो जल्दी से मेल्ट होए बर इस तरीके से तरीका बिल्कुल कर लेना संगवारी हो, गुड़ ह अच्छा से मेल्ट नहीं होए जल्दी से। तो ये वाला तरीका बिल्कुल जरूरी है, आप मन जरूर से कर लेना एला। तो अब मैं डाल देता हूँ अब हमर शक्कर वाले में। भात भी अच्छा से हो गए संगवारी हो, देख सकते हो खिले खिले बन गए। तो बिल्कुल 100% होना चाहिए संगवारी हो हमर जो भात है वो। तो मैं यहाँ पर चेक करके दिखात हूँ आप मन ला। तो ये देखो, मैं चेक करके दिखात हूँ आप मन ला संगवारी हो, बहुत ज़्यादा गरम है। ये देखो, इस तरीके से टूटत है, है ना। देखो, ये देखो, ये टूट गई, यानी कि 100% यहाँ हो गए संगवारी हो, देख सकते हो। तो एला मैं अब निथाल लेथव एखर पानी ला। भात के पानी भी झड़ गए संगवारी हो, देख सकते हो, मैं छन्नी में छान दे हूँ। और यहाँ पास मतलब ये भी अच्छा से होवत हे संगवारी हो चाशनी ह, तो थोड़ा से पके लगी है। त कलरफुल बनाए बर संगवारी हो, मैं यहाँ पास ले ले हूँ कलरफुल। तो ये ऑरेंज कलरफुल हरे संगवारी हो, और ये हरे ग्रीन कलरफुल। तो मैं दोनों में एक एक चम्मच डाल देता हूँ। तो थोड़ा थोड़ा पानी डाल देना है संगवारी हो, बिल्कुल थोड़ा थोड़ा। फूड कलर ला अच्छे से मिला देहूँ संगवारी हो। अब एमा डालहूँ मैं चावल मन ला, तो एक एक चम्मच चावल डाल देथव मैं ह। तो ये देखो, चावल ला भी मिला दे हूँ संगवारी हो। तो चलो अभी चाशनी के पारी। तो ये देखो संगवारी हो, चाशनी हमारे इस तरीके से गाढ़ा गाढ़ा होना चाहिए, तभे जो है संगवारी हो वो हमर भात में अच्छा से होई। तो यहाँ पास मैं ले ले हूँ संगवारी हो मलाई, तो मलाई ला भी यही में डाल देता हूँ। तो मलाई के जगह में आप मन ह दूध भी ले सकते हो संगवारी हो। तो एला भी बढ़िया से हमन ला मिला लेना है संगवारी हो यही वाला चाशनी में। तो अगर एला आप मन नहीं मिलाना चाहो संगवारी हो, तो यहाँ पास मावा वगैरह ले सकथो, या तो आप मन दूध भी ले सकथो। तो एला इस तरीके से मैं बढ़िया से मिला देथव। तो ये देखो संगवारी हो, हमर साड़ी भी बढ़िया से मिल गे, मलाई ह कितना बढ़िया बन के रेडी हो गे संगवारी हो। तो अब मैं डाल देत हूँ हमर जो चावल हे, जेला हमन ह बनाए रहेन संगवारी हो, तो ओला डालत हूँ यहाँ पास में। तो ये देखो संगवारी हो, ये ह बढ़िया से मिल गे हे, लेकिन एमा थोड़ा सा पानी हे संगवारी हो, देख सकथो। तो एला थोड़ा सूखन देना हे। तो ये देखो संगवारी हो, हल्का से पानी अभी बचे हे, तब ये वाला जो कलर करे रहे ओला मैं डाल देथों संगवारी हो। तो एकर जो जितना भी पानी बचे रही संगवारी हो, तो एला मैं निथार दूँ। ये देखो, इस तरीके से डाल देना है। तो अब एकर ऊपर में थोड़ा सा मैं ड्राई फ्रूट्स वगैरह मन ला डालत हूँ संगवारी हो। ये देखो, अब एला मोला 5 मिनट तक बिल्कुल धीमे आंच में ही एला ढक्कन लगा के ढक देना है संगवारी हो। ओकर बाद मैं चेक करके दिखाहूँ आप मन ला। तो 4 से 5 मिनट हो गए संगवारी हो, तो मैं चेक करके आप मन ला दिखात हूँ। तब एला मिलाना भी है संगवारी हो, जो इस तरीके से मिले हो मतलब भी। तो ये देखो संगवारी हो, हमर कलरफुल मीठा भात कितना मस्त बढ़िया कलर बन के रेडी होए संगवारी हो, बिल्कुल खिले खिले बन के रेडी होए और बिल्कुल पके हे संगवारी हो। देखते हो आपस में अच्छा से दिखात हूँ आप लोग, तो इतना अच्छा से पके भी है ना, अचूरा भी नहीं है। कई झन के भात ह बनात बनात अचूरा हो जाथे संगवारी हो, इसे तो कितना बढ़िया खिले खिले बन के रेडी होए। तो चलो मैं एला निकाल लेथों प्लेट में। त ये देखो संगवारी हो, हमर मीठा भात, चाहे जो कह लो संगवारी हो, मस्त कलरफुल बन के रेडी होए, एकदम रंग बिरंगी कलरफुल भात बन के रेडी होए, मीठा मीठा संगवारी हो, इतना बढ़िया बन के रेडी होए। अगर आप मन अपन सगा ला दुहू ना तो खुश हो जाही संगवारी हो, ओला देख के ही खुश हो जाही, कितना बढ़िया कलरफुल बन के रेडी होए, है ना। ड्राई फ्रूट्स वगैरह सब मिले हे संगवारी हो, कितना बढ़िया हेल्दी भी बन के हमर ये भात रेडी होए। तो एक बार जरूर से ट्राई करना संगवारी हो, बिल्कुल यही मेथड से बनाना ना, तो आपके भात भी है खिले खिले बनही संगवारी हो, बहुत ही अच्छा बनही और स्वाद तो गजब के आही। तो चलो फिर मैं विदा लेथों संगवारी हो। अगर मोर वीडियो आप मन ला थोड़ा सा भी अच्छा लगथे तो लाइक कर देना, सब्सक्राइब कर देना। जय जोहार, जय छत्तीसगढ़।